धारणा लेखक तुषार गुंजाळ भाग पाचवा साडेचार सेकंदात माझ्या डोळ्यांपुढे दोन बुलेट छातीत गेल्यानं कॉन्स्टेबल धुमाळ आणि त्या कुर्ता जीन्सवाल्याच्या स्मिथन वेसन एमपी पिस्टॉलमधली एक बुलेट डोक्यातून आरपार गेल्यानं अंकित जोशी असे दोन मुडदे खाली कोसळले होते आणि ते बघून माझ्या सकट मानस धाब्यावर आलेलं एकूण एक पब्लिक जागच्या जागी उभं राहिलं होतं त्या साडेचार सेकंदात माझे हार्टबीट्स ऑलमोस्ट पूर्णपणे बंद झाले होते आणि माझ्या सुपर नॅचरल कानांचा पडदा फुल अँप्लिट्यूडमध्ये मध्ये झणझणत होता लोअर ज्या जमिनीला टेकेल एवढा मोठा आ वगैरे वासून बुबुळं बाहेर फेकली जातील एवढे डोळे फाडून मी जे काही झालं त्याची टोटल लावण्याचा प्रयत्न करते तोच अंकितचा खून करणारा तो कुर्ता जीन्स वाला माणूस थंड डोक्यानं माझ्या दिशेला असा काही चालत आला ऍज इफ तो मला चारशे वर्षांपासून ओळखतोय जमिनीपासून मिनिमम सव्वा सहा फुटांच्या उंचीवर असलेल्या त्याच्या चेहऱ्याकडे मी मान वर करून बघताच तो चार दिवस चार रात्री डीप फ्रीजर थंड आवाजात मला म्हणाला चेहरा याद रखना है तो ठीक से देख लो नाम है अखिलेश कुमार ब्रिजमोहन उपाध्याय माताजी का नाम रुक्मिणी देवी जन्मस्थल बनारस ब्राह्मण है जात से इसके आगे जाकर हम तुम्हें पूरी कुंडली दे सकते हैं लेकिन कोई उपयोग नहीं होगा ये दो हत्याएं क्यों हुई हम कौन हैं ऐसे अनगिनत प्रश्न तुम्हें कितना भी त्रस्त क्यों न करे तुम्हें उत्तर ढूंढने के लिए उकसाए फिर भी तुम कुछ मत करना क्योंकि कोई उपयोग नहीं होगा यह बहुत बड़ी योजना का हिस्सा है जो योजना इस तराचर सृष्टि के जन्म के साथ ही बनाई गई थी सोचना नहीं है कुछ भी पूछना नहीं है जिज्ञासा के अधीन नहीं होना है क्यों क्योंकि कोई उपयोग नहीं होगा अब इस चुप्पी को ही अपना जीवन साथी बनाकर यहां से निकल लो और ठान लो कि दोबारा इस घटना के बारे में सोचोगी भी नहीं अरुंधति पुरोहित का केस इन दोनों के साथ ही समाप्त इन दो हत्याओं का और इन दो मनुष्यों का भी अब कोई रिकॉर्ड नहीं रहेगा क्योंकि हम स्वयं सेप कंप्लीट रेडी टू कंटिन्यू